बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर केदारो दास्तान पंजूं शाह जो रिसालो डॉक्टर होतचंद गुरबख्शाणी। हसनो नाहे हुसैन वट बेली न बाहूं, साणे हुशहजादन जो आहे अगाहूं। यजीद जुलाहूं तेलाह करिए तकड़ियूं, किले वेर कटक में हाय जे हसन हो। भेड़ो भेड़ो भाव ते पतंग जीअं पियो, आहे केरु बियो जो करे हलां मीर हुसैन तां। किले वेर कटक में साऊ सभ न हून, पिड़ते सेई पून मोटण जनी मेहणूं। किले वेर कटक में पाखर जो पाए, अञा उनखे जीअण जो आसां गो आहे। सूरह सो चाहे जो रुगो ई रिण घिड़े, सूरह मरी सोभ खे त दिल जा वहम विसार। हण भाला विढ़ भाकुरें आॾी ढाल मढार, मथां तेग तरार मारत मतारो थिए। हुर्रो हली आयो मांझी मर्दानू, आहियां आशिक अॻ जो पतंग परवानू। मान राज़ी थिए रसूल रब जो, नबी तो नानू हियो सिर समानू। घोट मथाई घोरियां हुई हिदायत हुर खे अज़ल में असलां। चढ़ी आयो जंग ते हली हुन पारां, ईंदे चयाई इमाम खे घोरियुस आऊं मथां। ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा, जेका पुॼदियम सा घोट पे लॻा घा। हियो पिशेर शहीद थियो। पावंगो उभो पिड़ में हणी हज़ारी होल, जोहर ऐं जड़ासें कामिल सिर कंगोल। रतो रत रतोल मोलियो मीर हुसैन जो, ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त ॾाढ़ूअ गुल जीअं। चोॾींह माह चंड जीअं पिड़ में पागड़ियास। मेड़े में मोहम्मद जे मर मर के मास, तंहिं सूर खे शाबास जो मथे पिड़ पुरज़ा थिए। ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त मोतियन गुतिया, चोॾींह माह चंड जीअं पिड़ में पेशानियास। अल्लाह नूरु समावात जलवो ज़मीनास, सीबाहुम फी वजूहिहिम मुँह में मण गुतियास। ककरा करबला जा मादर थे मेड़ियास, फटन तां रत फुड़ा अलीअ थे उघियास। मिड़ई माफ़ कियास ख़ालिक बदले खून जे, करबला ककोरी दुल दुल रता पेर। छटूं ॾींदे शेर मथां सिज मुर्कियो, चार तरारियूं चेल से ॿधी ॿ पागूं। अॻियन जूं आगूं कमर किले में मोखियूं। वाई अॼो न आयो इमाम, वावेला मोमिना माताम वावेला। अनो न पाणी उनखे न को वुठड़ न मींह। हुआ सटाणीअ जंग में न वरातियूं 10 ॾींहं। मोमिना माताम वावेला। दुल दुल घोड़ो शाह जो मथे से लाल पलाणी। शेर शहज़ादे लॾियो सईद छेॼ न माणी। मोमिना माताम
वावेला